बढ़िया आवाज बनाओ तनी तो हमनी एगो संतोष भैया के दे दो एगो तू रख लो ऊ तो ऐसा ही पैसा कमाइए यूट्यूब से उनका का जरूरत बा उनका का जरूरत बा खुद यूट्यूब से पैसा कमाइए संतोष भैया देवरा करेला छेड़खानी देवरा करेला लेकिन हमने के उहे में आवत है जन पहिल का भाव रहे हाउ वे सुहाग रात जानते हो पानी जानते हो आए आरे की अंगूठी या सिकरी कुछ हो क्या बात है दे दी निशानी गणेश चौधरी जी की तरफ से डॉक्टर गणेश चौधरी जी की तरफ बना रहे रहुआ सब पुरस्कार करो बारिश कर दे हार्दिक हार्दिक ये अभिनंदन पुरस्कार ना है ये हमारा खातिर आशीर्वाद है ये पैसा के हम वही जगह खर्चा करब कि जहाँ कुछ दान करेला खोखे कि हम लोग मत तेरा दीवाना दीवाना मत तेरा दीवाना नजर के चलते आईला रे झुमके जाने लगा नजर के चलते आईला रे झुमके जाने लगा दीवाना मत तेरा दीवाना निर्मला लड़की के स्केल पगा देना एक पुरुष को बहुत बड़ी बात और कहा लगे गुड्डू जी हमारा दिमाग खराब हो सही जाए बात है ने लड़की के स्केल बड़ी हाई कि होला छुई जान छू चाही अरे कलाई क्या बात है कि छुई जान छू चाही छुई जान छू चाही तो पहले दे दी कुछ चिन्ह मुँह दे खाइए किसनहिया लगा बहुत बात नहीं है पूरा गाइब ना कि कहाँ कोनो जाति पात कि पूछे न जियारा अच्छा ये बताइए चाची एगो रउआ से बात पूछी चाची छोड़ी ना झगड़ा बाद में कर ले छोड़ी ना सुनी हमार सुनी अच्छा ये बताएं कि राउत शादी लव मैरिज है क्या अरेंज में ना हमार शादी मम्मी पापा कहले बोले ऑरेंज में बहुत सुंदर अरेंज मैरिज भइल भाई पूछली का अंग्रेजी में अरे व्हाट डू नॉट डिसिप्लिनलिटी नॉलेज बट अबाउट टू माय कंप्लीट समथिंग इज बेटर देन द अंग्रेजी ए बोका चुप चुप रहो हमारे खानदान में लव मैरिज ना होला हमार शादी हमार महतारी बाप कहले बा माइक दो ढेर मत बोली लोग गावे दी गावा लोग खाली बतियावत एगो गाई हवा ढेर बनाओ थोड़ा बड़ी है जगह हम आगे प्यार तो पैबे कइने लेकिन बड़ी लोग गवावत है ना ना चले ठीक ई प्यार हो कि कहाँ कोनो जाति पात और कि पूछे लगियारा डिले कि कहाँ कोनो जाति पात और कि पूछे लगियारा
दोष हो नजरिया से हो ना कोनो हाथ ना नजरिया से होला उमरिया भैया। अब बस इतने हमरा शुरुआत में बोलनी है कि हमरा गावे के नहीं के आप गाएंगे। हमार समय गुड्डू हलचल जी के समय रहल हो, खत्म बा। खत्म मैंने खत्म। चलिए आई बैठी।